जोहार जम्मो संगी बगरिन। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। प्रमोद उराँव, दव पैरी, दव पुतबेरी, दव पैरी बअर कादस। चाड़े चाड़े लाइव बरा जमोर। उषा उराँव, दव पुतबेरी, चाड़े चाड़े लाइव बरके जमोर। मोनिका तिर्की, दव पुतबेरी, मुकेश, जय सरना बअर कादस, झंडा गड़ना बेचारी लग्गा लगी। मा दव पुतबेरी, अनिमा, गुड इवनिंग, सुषमा, जोहार। तो चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। जयपाल उराँव, दव पुतबेरी, सीमा मिंज, दव पुतबेरी, तिग्गा जोहार। अलमोन कुजूर, ओ लग्गी, ओ लग्गा लगी, चेंप बरआ लगी, इतरा भी उसे मौसम नंजकी रई, है मला अन्ने। हिंदी भोजपुरी, दव पुतबेरी। तो एंगा लग्गी नीम जामोर चेल बरचकर, है मला। होले नाम स्टार्ट नन्दत इन्नता। और आदर पूनम तिर्की, गुड इवनिंग, प्रमोद। पैरी पुतबारी लाइव नू कछनखरआ गे ख़क्खरी। हाँ, पैरी पुतबारी लाइव नू कछनखरआ गे ख़क्खरी। नीम कमेंट नना और फिर कछनखरआ बिंदास, कोई दिक्कत मल्ला। नम्है गने इसन कुँड़ुख़ कत्था मने कली है, मतलब ढेर बग्गे संगी बगर नाम रअदत दत्तो। और ऋषिकेश राज, जय धर्मेस, प्रियंका दव पुतबेरी, अनिमा गुड इवनिंग और लिटिल अंशु दव पुतबेरी। तो गुचा एन एरा हेलरकदन जामोर चेल बरचकर, महावीर उराँव दव पुतबेरी, जामोरिन बअर हेलरकदस। तो गुचा हूँ जामोरिन दव पुतबेरी, और ओरे नन्दत नाम इन्नता मेन्ता संगी बगरो, है मला। तो गुचा नाम इन्नता मेन्ता ओरे नन्दत। पहला नंबर नम्है मेन्ता रई संगी बगरो, नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का पुथी तली। नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर नारायण भगत और प्रोफेसर ब्रज बिहारी कुमार। नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का पुथी तली। पहला नंबर गही कमेंट ननके संगी बगरो। ऋषिकेश राज बअर हेलरकदस कि वीडियो क्वालिटी ठीक नगे। तो एंग्है तरा वीडियो क्वालिटी ठीकेम रई, नीम एरके, नीम और बढ़वा के निम्है क्वालिटी ठीक ननके है मला। एवंदा नू एदआ लगी उसे कुन वीडियो 320, 480। नारायण उराँव, ए होलदन A हूँ बरआ लगी और C हूँ बरआ लगी, है मला। तो नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का पुथी तली संगी बगरो? 320, 320 तो ठीक रई। डॉक्टर नारायण भगत बरआ हेलरकी उतारा पूनम तिर्की। तो जमोर गही नानी गही मानी ख़ीरी C बरआ लगी, 1 गही C बरआ लगी और A हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। डॉक्टर नारायण उराँव, हाँ, 360 नू कोड़े हूँ रई बआलदर स्किप, महावीर उराँवस स्किप नना हेलरकदस। तो नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का तली संगी बगरो? तो ई पहला गही मानिम उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो। नवीन भगत, जय धर्मे, पहला गही मनो कालो नम्है C, ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण भगतस टूड़कादस, है मला। और ईद एका ईस्वी चान नू बीड़ा संगी बगरो, तो ईद एका ईस्वी चान नू बीड़ा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, नीम कमेंट नना तो। नानी गही मानी ख़ीरी नेखय टूड़का रहचा, तो ईद डॉक्टर नारायण भगतस गही हिकी, और ईद एका ईस्वी चान बीड़ा, अदिन कमेंट नना। तो नानी गही मानी ख़ीरी एका ईस्वी चान बीड़ा कमेंट नना, पूनम तिर्की नना हेलरकी 2013, और नीकिम कमेंट नना संगी बगरो। नानी गही मानी ख़ीरी। स्किप रई हिंदी भोजपुरी और तिग्गा 2013 उतारा नना लगी। तो अकय दव, उषा गे भी 2013 बरआ लगी। नानी गही मानी ख़ीरी ईद 2013 ईस्वी चान नू बीड़ा संगी बगरो, है मला। ईद एका ईस्वी चान नू बीड़ा, तो 2013 ईस्वी चान नू। अन्नेम नाम एरदत गुचा दूसरा नंबर एरदत नाम। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली? छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली? ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर विश्व निर्मल मिंज और अल्बिनुस मिंज। तो दूसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली, अदिन कमेंट नना रई संगी बगरो। तो एन एरा हेलरकदन हिंदी भोजपुरी डॉक्टर नारायण भगत बआ हेलरकदस, A उतारा नना हेलरकदर, और सीमा मिंज गही C बरआ लगी एरा लगदन एन। तो छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। तो जमुर गे उतारा नन्ना रई। प्रियंका 2013 बआ हेलरकी रई खोखा ता गही, तो मानिम अदी गही 2013 रहचा। तो छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी हिकी। तो दूसरा गही A बरआ लगी एरा लगदन सुषमा गही भी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो ना, A मनो कालो, है मला। मानिम उतारा मनो कालो A, ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण भगतस टूड़कादस, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण भगतस टूड़कादस। अब ईद एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो, अदिन भी कमेंट नना चा। ईद एका ईस्वी चान बीड़रा, अदिन भी कमेंट नना के तेंगा चा। छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। तो ईद टूड़का हिकी डॉक्टर नारायण भगतस गही, और ईद एका ईस्वी चान बीड़रा, अदिन नीम कमेंट नना। ईद एका ईस्वी चान, सुषमा गही 2010 बरआ हेलरकी रई, जमुर कमेंट नना संगी बगरो। एका ईस्वी चान बीड़रा, अदिन कमेंट नना। 2014 हूँ बरआ लगी, 2010 हूँ बरआ लगी, 2010 बरआ लगी एरा लगदन एन। तो 2014 हूँ बरआ लगी एरा लगदन एन। तो छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज और उषा गही 2017 बरआ लगी। 2010 हूँ बरआ लगी। तो छोटा नागपुर के उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का पुथी तली। तो ईद गा मनो कालो डॉक्टर नारायण भगतस गही और एका ईस्वी चान बीड़रा, तो ईद 2014 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, है मला। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 2014 ईस्वी चान नू बीड़रा। इदी गही मानिम उतारा 2014 बरओ, मनो जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगिया, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा तीसरा नंबर एरदत। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था मुहावरा एका कहावते नेखय टूड़का तली एवं कहावते। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था अरा मुहावरा एवं कहावते नेखय टूड़का तली। अहलाद तिर्कीस गही, प्रोफेसर महावीर उराँवस गही, भिक्खु तिर्कीस गही और तेज कुमार टोप्पोस गही। तो तीसरा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था आ मुहावरा अरा कहावत नेखय टूड़का तली। तो तीसरा के एरा लगदन भिक्खु तिर्की बरआ लगी, C बरआ लगी, और प्रियंका 2009 नना लगी, एरा लगदन प्रियंका फिर एकटी खोखरा केरकी रई। हिंदी भोजपुरी महावीर उराँव, सुषमा की C रई, शिवनाथ उराँव C रई, प्रमोद भिक्खु तिर्की, नवीन भगत C, Usha भिक्खु तिर्की और पूनम तिर्की नना लगी भिक्खु तिर्की। तो तीसरा नंबर, कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था मुहावरा एवं कहावत नेखय टूड़का तली। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो भिक्खु तिर्की, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा। अब ईद एका ईस्वी चान बीड़रा अदिन भी तेंगा चा कमेंट नना की संगी बगरो। एका ईस्वी चान ईद बीड़रा अदिन भी कमेंट नना चा नीम। कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था और मुहावरा एवं कहावत नेखय टूड़का तली, तो ईद भिक्खु तिर्कीस गही हिकी और एका ईस्वी चान बीड़रा अदिन भी कमेंट नना चा संगी बगरो। है मला हिंदी भोजपुरी स्किप नना कादस, पहें और नीकिम भी कमेंट नना, तुक्का ला बिंदास कोई दिक्कत मल्ला इसन, है मला, तुक्का ला के भी इसन छूट रई। तो ईद संगी बगरो, ई हनी कुँड़ुख़ पुरखर गही लूरगर कत्था मुहावरा एवं कहावत नेखय टूड़का तली। अलमुन कुजरस गही 2013 बरआ लगी शायद, और लिटिल आयुष 2015 नना हेलरकदस, और नेखय दिम तुक्का गुट्ठी। तो अकय दव लिटिल आयुष मानिम उतारा बरचा निंग्है, इदिक मानिम उतारा मनो कालो 2015 ईस्वी चान नू, है मा? ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2015 ईस्वी चान नू बीड़रा। पुरखर गही लूरगर कत्था मुहावरा एवं कहावत नेखय टूड़का तली, तो ईद भिक्खु तिर्कीस गही हिकी, और एका ईस्वी चान नू बीड़रा तो 2015 ईस्वी चान नू बीड़रकी रई। चौथा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का तली संगी बगरो। ईद लाखे अगर ने मा बचका रअनर अबड़र गे ओत्था लगो, और ने बचका रअनर अबड़र गे सेब्बा लगो। चौथा नंबर गही उतारा कुंजामुर गही बरना चाही, काहे कि बिड़ना नू ढेर खेवा मेंजकी रई। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का तली। प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर हरि उराँव और प्रोफेसर महावीर उराँव। तो ई चौथा नंबर गही मानिम उतारा जामुर गही बरना चाही संगी बगरो, है मला, सेब्बा भी रई ईद, बग्गे ओत्था हूँ मल्ला, काहे कि इदिन एन एक बार मा चार बार तिंकन चिका रअदन। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का पुथी तली। ऑप्शन रई प्रोफेसर महेश भगत, डॉक्टर नारायण भगत, प्रोफेसर हरि उराँव और प्रोफेसर महावीर उराँव। तो पूनम तिर्की डॉक्टर हरि उराँव हूँ बआ लगी एरा लगदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ई चौथा नंबर गही जयपाल उराँव A बरआ लगी, नीलमणि गही भी A रई, और विजयस गही D बरआ लगी एरा लगदन, और हिंदी भोजपुरी प्रोफेसर महेश भगत, नीलमणि गुड इवनिंग। तो चौथा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला, प्रोफेसर महेश भगत। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखय टूड़का हिकी, तो ईद प्रोफेसर महेश भगतस गही हिकी, जेक निम्है गुसन एरदर होते ब्लू ब्लू रंग ही, ब्लू और व्हाइट करके ओन्टा पुथी रई, आ पुथी दिम हिकी, है मला। महेश भगत, प्रियंका कुमारी गही मानिम उतारा बरआ लगी महेश भगत, और हरि उराँव मा मनो कालो, इदिक मानिम उतारा A मनो कालो महेश भगतस। अब ईद संगी बगरो, एका ईस्वी चान नू ई पुथी बीड़रा, अदिन तेंगा, एका ईस्वी चान नू ई पुथी उरखिया, तेंगा संगी बगरो, एका ईस्वी चान नू उरखिया, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास ईद गा टूड़का हिकी महेश भगतस गही और एका ईस्वी चान नू ईद बीड़रा अदिन तेंगना रई। और ई पुथी द अकय, हाँ, रेखा बेक बआ लगी, हाँ, A दिम मनो, कोई बात मा, गलती मनी। तो एका ईस्वी चान बिड़रा अदिन तेंगना रई। और ई पुथी अकय दव, मानिम ई पुथी अकय दव रई संगी बगरो, इदिन नीम बाचके, ओन्द एंड़ खोमा बाचके लोके मुरुक दव पुथी रई, है मला। तो 2015-16, 15-16 बरआ लगी, डॉट नुम बरआ लगी संगी बगरो, इन्ने निकस मनो। तो ठीक रई, इन्ना ते निमा गे कन्फर्म अख़ना कना रई, है मला। तो ईद कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास नेखा टूड़का की, तो ईद तो प्रोफेसर महेश भट्टस गे की, लेकिन एका ईस्वी चान बिड़रा तो 2016 ईस्वी चान, है मला। इदिक मानिम उतारा मनो कालो 2016 मनो कालो, है मला। इदिक मानिम उतारा 2016 मनो कालो, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचकी रहचा। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी। कलकत्ता, दिल्ली और इसन रई रोहतासगढ़, राँची। प्रियंका गही 2016 बरआ लगी मानिम। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, कमेंट ना। कोलकाता, दिल्ली, रोहतासगढ़, राँची। पाँचवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जम्मो संगी बगर गे। दिल्ली, बी, बी उतारा बरआ लगी एरा लगदन जम्मोर गे। अकय दव संगी बगरो मानिम मुरुक दव चिहुट रई निम्है। हाँ, द्वितीय संस्करण बअर कदस से हिंदी भोजपुरी, अदी गही द्वितीय संस्करण रहचा से आद 2020 रहचा। अकय दव मानिम याद नन्ता गे। तो अकय दव संगी बगरो, निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, तो ईद उरखी संगी बगरो, राँची ती उरखी, है मला, ईद एस ती उरखी, तो राँची ती उरखी। अब नीम कमेंट ननके संगी बगरो कि इदिन ने उथरकी रई। ई पुथिन, सिनगी दई अतख़ा पुथिन ने उथरकी रई, अदिन कमेंट ननके। दिल्ली इदी गही मानिम उतारा पहें सिनगी दई अतख़ा जे पुथी रई, इदिन अतख़ा रई, इदिन ने उथरकी रई, अदिन कमेंट ननके। हाँ, हिंदी भोजपुरी दिल्ली, इदी गही तो दिल्ली मानिम उतारा मनो कालो, है मला, दिल्ली मनो कालो। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी तो दिल्ली ती उरखी, पहें इदिन ने उथरकी रई, ने टूड़की रई, है मला। अदिन कमेंट नना। तो एरा लगदन उषा गही महली लिविनस तिर्की बरआ लगी और सीमा गही भी महली लिविनस बरआ लगी। तो जम्मोर कमेंट ना संगी बगरो। महली लिविनस बरआ हेलरकी रई। तो अकय दव नीम इशारा के लिए भी एक अटी सन्नी सुना कमेंट ना चाहे, एन बुझुरओन कालोन, है मला। बस एन बुझुरकन केरकन और इसन जम्मोर गे भी समझ नू चिल बच्चा कि उतारा मानिम बरआ लगी तो आ बग्गे बहुत काफी रई। तो सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, तो ई दिल्ली ती उरखी और इदिन ने टूड़की रई संगी बगर, ने उथरकी रई, तो इदिन उथरकादस महली लिविनस तिर्किस। है मला, इदिन ने उथरकी रई महली लिविनस तिर्किस। अकय दव निम्है जम्मोर गही मानिम दव चिहुट रहचा। अब इदिन नीम तेंगा चा कि ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो। ई पुथिद एका ईस्वी चान नू बीड़रा। अदिन भी कमेंट ननके। ई पुथिद रई, अतख़ाद रई, जे एका ईस्वी चान नू बीड़रा। जम्मोर कमेंट ननके। एरा लगदन उषा गही 1986 बरआ लगी, हिंदी भोजपुरी 1986 बरआ लगी एरा लगदन एन। तो सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, दिल्ली ती उरखी, ने टूड़की रई तो महली लिविनस तिर्किस, और ईद एका ईस्वी चान ती बीड़रा संगी बगरो, अदिन कमेंट नना निमा गे जम्मोर गे। तो इदी गही मानिम उतारा फिर नम्है मनो कालो इसन, नम्है जम्मोर कमेंट ना संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अच्छा, तो एन्देर नना एक बार नीन खंडर की, उसके बाद मोबाइलन रिफ्रेश ननर की, उसके बाद फिर से लाइव चिल बरआ होले, इसके बाद निंग्है फिर से स्टार्ट मनो कालो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 1986, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। तब सिनगी दई ती एन्दराम भी मेन्ता बनो होले निम्है एंगा पूरा कंफर्म मंजा केरा कि नीम ननो चिओर, है मला। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, तो दिल्ली ती उरखी, और ने टूड़चकी रई तो माली ल्यूनस तिर्कीस, और एका ईस्वी चान नू ईद बिड़रा, तो ईद 1986 ईस्वी चान नू बिड़रा। अकय दव मानिम, निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। अन्नेम नाम छठा नंबर एरदत गुचा, छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ साहित्य सांस्कृतिक संस्था दिल्ली ती एका अतख़ा कागद उरखी। तेंगा, कुँड़ुख़ साहित्य सांस्कृतिक संस्था दिल्ली ती एका अतख़ा कागद उरखी। ऑप्शन रई एजरआ, बकपुन, नाम कुँड़ुख़त, सिनगी दई। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। इदी गही उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो। कुँड़ुख़ साहित्य सांस्कृतिक संस्था दिल्ली ती एका अतख़ा कागद उरखी। एरा इदिन में कटी घुमाय के मेंजा चिचकी रई मला। घुमाय फिराय के अकय दव एरा हेलरकन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो मुरुख दव। एन्नेम बअदन जमुर गही ओन्टा मरदम मानिम स्पीड उतारा बरना चाहिए मला। अकय दव जमुर गही मानिम चिहुट रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो सिनगी दई मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। नीलमणि गही भी मानिम उतारा बरचा, D उतारा बरआ लगी। तो एक बार मेन्ता एरा हेलरो एकासे रई इसन, कुँड़ुख़ साहित्य सांस्कृतिक संस्था दिल्ली ती एका अतख़ा कागद उरखी तो सिनगी दई। सीमा मिंज गही भी मानिम उतारा बरचा। अन्नेम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, अक्कुन जतन नाम छे गो मेन्ता ईरका चिकत, जेक नीम अकय दव ती नीम अदी गही मेन्ता गही उतारा चिचकर है मला। दिल्ली, मध्य प्रदेश। तो सतवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। एजरआ अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी। असम, छत्तीसगढ़, दिल्ली, मध्य प्रदेश। जमुर कमेंट ना, एजरआ अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी। छत्तीसगढ़ एरालदन, प्रियंका गही D हूँ बरआ लगी और 7 गही B हूँ बरआ लगी एरालदन एन। छत्तीसगढ़, समीर उराँवस गही A बरआ लगी, नवीन भगतस गही B रई, तिग्गा गही B, Sushma गही भी B बरआ लगी एरालदन एन। तो एजरआ अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी संगी बगरो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, छत्तीसगढ़, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन है मला। ईद एस ती उरखी, तो ईद छत्तीसगढ़ ती उरखी। और इदिन ने ओथरी संगी बगरो, अदिन कमेंट ना, इदिन ने ओथरी, अदिन नीम कमेंट ननके संगी बगरो है मला, इदिन ने ओथरी, अदिन कमेंट नना तो नीम। एजरआ अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी, तो ईद तो 36 ती उरखी, नीम एजरआ होरमर मला खंदरआ, एन्ने वाला एजरआ है मला। पहें इदिन ने हनी टूड़की रई, अदिन कमेंट नना, ने ओथरकी रई अदिन। अदिन कमेंट नना संगी बगरो, ने ओथरकी रई से अदिन। हिंदी भोजपुरी कमेंट नना हेलरकदस सर्जियस मिंज। और नीकिम संगी बगरो, और कमेंट नना। ने ओथरकी रई। अकय दव मानिम संगी बगरो, निम्है एन मेन्ता खाली मेन्दन, लेकिन निम्है उतारा जमुर गही मानिम बरई। सुषमा टोप्पो पता मल्ला सर। ओ, मिंज गेच्छा पता रई, मगर अदी नामे मला। सर्जियस मिंज है मला, ने ओथरकी रई, तो सर्जियस मिंज, जेक नीम कमेंट नना हेलरकदर संगी बगरो, आ मानिम उतारा नना हेलरकदर है मला, ने ओथरकी रई, तो सर्जियस मिंज। नीलमणि बआ लगी बल्लोन, कोई दिक्कत मा, ने ओथरकी रई, सर्जियस मिंज, नीम कमेंट नना हेलरकदर, कमेंट नीम भी एरा ओंगा लगदर होते, है मला। अन्नेम नाम गुचा अब आठवाँ नंबर एरदत गुचा संगी बगरो, आठवाँ नंबर एरदत, सरना फूल अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी। सरना फूल अतख़ा कागद एका अड्डा ती उरखी। गुमला, लोहरदगा, राँची, पलामू। तो आठवाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। सरना फूल अतख़ा एका अड्डा ती उरखी। ऑप्शन रई गुमला, लोहरदगा, राँची, पलामू। तो C उतारा बरआ हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही C। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो संगी बगरो, राँची ती उरखी। सरना फूल अतखा कागद एस्ते उरखी, तो ईद राँची ती उरखी संगी बगरो, है मला, एस्ते उरखी, तो राँची ती उरखी। इदी ही मानिम उतारा नम्है C मनो कालो, राँची ती उरखी। अब अन्नेम इदी एम मेनोन चिओ संगी बगरो कि इदिन ने ओथरी संगी बगरो। सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी, तो राँची ती उरखी, पहें इदिन ने ओथरी। कमेंट नना की तेंगा संगी बगरो, ई सरना अतखा कागद रई नम्है, से इदिन ने ओथरी। अदिन कमेंट ननके। सरना फूल अतखा कागद ने ओथरी, कमेंट नन्ना रई। उषा उराँव की बरआ लगी, हरि उराँव, हरि उराँव, महेश भगत, पूनम तिर्की बआ लगी कि हरि उराँव, डॉक्टर हरि उराँव। अकय दव, तो इदिन ने ओथरी संगी बगरो, सरना फूल अतखा कागद एका अड्डा ती उरखी, तो राँची ती उरखी और ने ओथरी, तो डॉक्टर हरि उराँवस ओथरदस, है मला, ने ओथरदस, तो डॉक्टर हरि उराँवस ओथरदस। मानिम अकय दव, नीम मानिम मुरुख दव ती बुझवाना की चूट नंजकर। अन्नेम एरदत संगी बगरो, 9वाँ नंबर एरदत नाम गुचा, 9वाँ नंबर एरदत नाम, सरना नवयुवक संघ राँची हाँ, HD जनजाति विभाग के अध्यक्ष हिकदस। प्रकाश उराँवस और दव कत्था तेंगा चाहरकदस कि HD जनजाति नवयुवक संघ ही अध्यक्ष भी हिकदस। अकय दव, जैसे अक्कुन फिलहाल गही रअदस है मला, HOD जनजाति विभाग गही अध्यक्ष रअदस। अन्नेम गुचा 9वाँ नंबर एरदत, सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सिनगी दई, नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। सिनगी दई, नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। आदिवासी महासभा से। ऑप्शन मल्ला और नीम ऑप्शन आदिवासी महासभा से नंदर, ऑप्शन भी एरा की बआ नन्ना रई। तो D, Sarna नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। ऑप्शन रई सिनगी दई, नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़ डहरे, सरना फूल। तो इदी गही नम्है 9 नंबर गही मानिम उतारा मनो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, D मनो कालो, जे कि जामोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, एन्दरा उरखी अस्ते कुना, तो सरना फूल उरखी संगी बगरो है मला। सरना फूल मानिम दव उतारा मनो कालो। अब नीम तेंगा सरना फूल एका ईस्वी चान नू बिंड़रा संगी बगरो, अदिन हूँ कमेंट नना की तेंगम चिआ। सरना फूल एका ईस्वी चान नू बिंड़रा। नीलमणि हूँ बआ लगी सरना फूल। तो सरना फूल एका ईस्वी चान नू बिंड़रा, अदिन हूँ कमेंट नना संगी बगरो। पूनम तिर्की 1986 बआ हेलरकी रई। हिंदी भोजपुरी स्किप। इसन अक्कुन नीन हने गेस नन्ने होले नंबर मल खंडरो कालो, इसीलिए नीन गेस भी नना चाहे, कोई दिक्कत मल्ला। और उषा गही 1987 बरआ लगी, अनिमा 1986, प्रकाश उराँव 1987 बआ हेलरकदस, रेखा बेग 1986 रई, पूनम 1987, और पूनम तिर्की, सॉरी, कोई बात मा, गलती मनो तो भी इसन चलरओ इसन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका ईस्वी चान एक, हनी मतलब सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी, तो सरना फूल उरखी, और ईद एका ईस्वी चान नू बिंड़रा संगी बगरो, तो 1987, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। एका ईस्वी चान नू ईद बिंड़रा, तो 1987 ईस्वी चान नू। जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचकी चा। अन्नेम नाम एरदत, 10वाँ नंबर एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर एरदत, सरना नवयुवक संघ राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। अक्कुन एरा, अक्कुन ऑप्शन दिम कुछ और रई, अबड़ा में से अक्कुन लवना रई, है मला। सरना नवयुवक संघ अस्ते कुना दिम राँची झारखंड ती एका अतखा कागद उरखी। कुँड़ुख़ डहरे, अखड़ा, धुमकुड़िया, बकपुन। तो 10वाँ नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 10वाँ नंबर की उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। सरना नवयुवक संघ यानी आ संघ ती दिम अतखा कागद उरखी, तो एकदा उरखी आद। कुँड़ुख़ डहरे, अखड़ा, धुमकुड़िया, बकपुन। लिटिल आयुष D नना हेलरकदस, एरा हेलरकदन एन। उषा हूँ D नना लगी। और ज्योति कुजूर B नना हेलरकी रई, अखड़ा। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C हूँ बरआ लगी धुमकुड़िया। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो संगी बगरो, बकपुन, है मला, अस्ते उरखी। तो D इदी गही मानिम उतारा मनो कालो। अस्ते कुना बकपुन भी उरखी। प्रकाश उराँव बकपुन बअदस मानिम। चले अब 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर एरदत ना। धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, अस्ते उरखा लगिया संगी बगरो, कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा। तो धुमकुड़िया अतखा अस्ते उरखा लगिया संगी बगरो, अदिन कमेंट नना निमा गे। धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा। कांके, गुमला, सिमडेगा, लोहरदगा रे। धुमकुड़िया अतखा अस्ते उरखा लगिया, अदिन कमेंट नना रे। कांके राँची। अहलाद तिर्की कांके, एन्ने भी उतारा बरआ लगी एरा लगदन एन। तो मानिम संगी बगरो, निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी संगी बगरो, है मला। तो धुमकुड़िया अतखा अस्ते उरखा लगिया संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, अस्ते उरखा लगिया, कांके ती उरखा लगिया, कांके राँची एन्ने भी नाम बआ ओंगदत, है मला, कांके ती उरखा लगिया, है मला, अस्ते। पहें इसन राँची अक्कुन एन B एकाई भी ऑप्शन चाना होले मल रओ पाकेन। हिंदी भोजपुरी एम्बे मुंजरा केरा, लग्गा लगी ना जादे डंडी मंजका रअदर नीम। तो धुमकुड़िया अतखा अस्ते उरखा लगिया, तो बगल ता रूम तस्करे कालर की अस्ते कुना डाटा कनेक्ट नना लेवा, वैसे भी बगल ता रूम वाला एन्ने भी नागपुरी वीडियो एरर की डाटा मुंजदस होते, तो इन्ना एकटे चीज आधा घंटा के लिए, है मला। तो आगे एरदत नाम कुछ 11 नंबर एसन रआ, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, अस्ते उरखा लगिया, तो ईद कांके ती उरखा लगिया, और इदिन ने ओथरआ लगिया संगी बगरो, कमेंट नना, इदिन ने ओथरआ लगिया, जे ईरका चिकन जोक संगी बगर आवा की कमेंट भी नंजका चर ने ओथरआ लगिया से, ने ओथरआ लगिया इदिन, ई धुमकुड़िया अतखा जे हन्नी रहचा इदिन ने ओथरआ लगिया। हाँ, हिंदी भोजपुरी। और इदा बरचकी भी रई एरा लगदन सीमा मिंज अहलाद तिर्की नंजकी भी रई, हिंदी भोजपुरी अहलाद तिर्की बाचकादस, उषा भी अहलाद तिर्की बअर की रई, सुषमा टोप्पो भी अहलाद तिर्की बरआ लगी। तो ई कांके ती उरखा लगिया और ने हनी नंजकी रई अहलाद तिर्की। मानिम अकय दव निम्है उतारा रई संगी बगरो, है मला। अहलाद तिर्की और सुषमा कुमारी नंजकी रई अहलाद तिर्की 1949। अब एरा संगी बगरो अकय दव नीम उतारा भी नंजका चिकर और धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया, तो कांके ती उरखा लगिया, ने ओथरआ लगिया, तो अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस। और एका ईस्वी चान बीड़रा मनो कालो संगी बगरो, होले ईद 1949 ईस्वी चान बीड़रा, है मला। ईद एका ईस्वी चान बीड़रा, तो ईद 1949 ईस्वी चान, या 1949 से 1952 तक भी नीम बआ सकदत नीम, है मला, बीड़रा। ईद 1949 से 1952 गूटी बीड़रा, या तो फिर 1949 रओस तो भी नीम लगवा सकदर। तो मानिम निम्है जमुर की मानिम उतारा बरचकी रहचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 12 नंबर एरदत नाम गुचा। 12 नंबर नाम एरदत, जे कि अक्कुन की बाते हुरमी सेब्बा अक्कुन ती बाते मेन्ता बरने वाला संगी बगरो। 12 नंबर, बिड़दो बक तेंगा। चोना गही बिड़दो बक तेंगना संगी बगरो। चोना गही बिड़दो बक तेंगना रई, एन्दरा मनो कालो अदिन तेंगा। चोना गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो। इदी गही उतारा कमेंट नना तो चाँड़े एकदम। 12 गही C नीम कमेंट नना हेलरकदर। चोना गही बिड़दक एन्दरा मनो कालो। स्पीड कमेंट ननके संगी बगरो, अक्कुन ते सेब्बा सेब्बा मेन्ता बरने वाला रई। तो अकय दव झरा ओना लक्की आलर एन्देर नन्नर, तो खतरनर। तो चोना गही बिड़दक मनो कालो खतरना, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, इदी गही मनो कालो चोना गही खतरना। और ऑप्शन रई अदिन भी नाम तिखड़ा के एरदत ले होदत, और इसन एन्दरा रई ऑप्शन इसन फिर एरा, A नू एन्दरा रई केचका, केचका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना अब, केचका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, इदिन कमेंट नना संगी बगरो, केचका गही बिड़दो बक, नीम टूड़ा की कमेंट नना। केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, केचका गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, कमेंट नीम जम्मुर। हाँ, केचका गही बिड़दो बक। हाँ, अकय दव, नीम बस इवंदम कमेंट नना, एन बुझुरना चाहिए और नीम भी बुझुरना चाहिए कि फलनास कमेंट नंजस तो अदी गही, जैसे मंगरस कमेंट नंजस तो सोमरस कमेंट नंजस तो आद सही नंजस कि मल नंजस, है मला। तो केचका गही मानिम उज्जना मनो कालो, उज्जका, है मला, केचका गही उज्जका मानिम मनो कालो। अन्नेम नाम इसन एरा संगी बगरो B number option रई, खइका। खइका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन भी कमेंट नना चा। खइका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन भी कमेंट नना चा संगी बगरो। खइका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन भी कमेंट नना चिआ। है मला, खइका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो कमेंट नना। ई खइका गही बिड़दो बक एन्देर मनो कालो। हाँ, नीकिम एरा चैंका भी कमेंट नना हेलरकदर, लेकिन मानिम, लेकिन ऑप्शन रओ ले नीम लओ चोर, ने चैंका बआलदर अबड़र भी लओ चोर, ने खेना बआलदर अबड़र भी लओ चोर, है मला। तो खइका गही मानिम मनो कालो नम्है चैंका बआलदर, चैंका बआलदर आद भी लओ चोर नीम टिक्का सन एन अख़आलदन। हन्नी गही मनो कालो, खइका गही मनो कालो खेना, है मला। खइका गही मनो कालो खेना मनो कालो। अकय दव, और अन्नेम नम्है इसन D number संगी बगरो एरोदत नाम D number, D number खुड़ती, खुड़ती गही बिड़दो बक एन्देर मनो कालो कमेंट नना चा। खुड़ती, खुड़ती गही बिड़दो बक एन्देर मनो कालो इदिन कमेंट नना चा संगी बगरो। खुड़ती गही बिड़दो बक एन्देर मनो कालो अदिन भी कमेंट नना चिआ। अकय दव जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। प्रमोद उराँव बियारी बअर कादस। तो खुड़ती गही नाम कुँड़ुख़ नू बओत संगी बगरो, लोहाड़ी बओत, है मला। खुड़ती गही बिड़दो बक एन्देर मनो कालो लोहाड़ी, जे कि निम्है ढेर बग्गे जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। खुड़ती गही मनो कालो लोहाड़ी मनो कालो। अन्नेम नाम गुचा मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो खेना। प्रियंका कुमारी गही उतारा तो मानिम बरआ लगी, लेकिन तन्नी सुना खोखा खोखा बरआ लगी। या तो अदी तरा एंगा लग्गा लगी नेटवर्क प्रॉब्लम रई। मतलब कमेंट तो नना हेलरकदन बआ लगी, लेकिन कमेंट खोखा खोखा एकटी बरआ लगी। चले कोई बात मला, उतारा तो मानिम बरआ लगी मगर दव। अन्नेम एरदत नाम गुचा एरदत संगी बगरो नाम 13 नंबर एरदत, बीर बुधु भक्तस गही कुन्दुरना उल्ला तली। तो बीर बुधु भक्तस गही कुन्दुरना उल्ला एकदत तली संगी बगरो कमेंट नना। ऑप्शन A रई 13 फरवरी 1832 और सितंबर 1888 नू, कि C रई 17 फरवरी 1792 की इसन C option रई, एरालदन डबल डबल C मंजा केरके संगी बगरो, तो ओन्टा D हकी, है मला। नीम D अदिन ओन्टा नना निन्ना लेवा। 17 फरवरी 1792। अकय दव मानिम जम्मुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। बीर बुधु भक्तस गही कुन्दुरना उल्ला एकदा तली, तो आद तली 17 फरवरी 1792, जे कि जम्मो संगी बगर, अख़आ संगी बगरो, है मला, आस गही कुन्दुरना उल्ला 17 फरवरी 1792। और आस गही कुन्दुरना उल्ला गा जम्मोर मानिम उतारा नंजका संगी बगरो, अब नीम आस गही मुंजरना उल्ला कमेंट नना। बीर बुधु भगतस गही मुंजरना उल्ला एकदा तली। अदिन कमेंट ननके, बीर बुधु भगतस गही मुंजरना उल्ला एकदा तली। कुन्दुरना उल्ला 17 फरवरी 1792, अब मुंजरना उल्ला तेंगा। मुंजरका उल्ला सीमा मिंज बआ लगी 14 फरवरी 1832। अब मुंजरना उल्ला कमेंट नना। प्रकाश उराँव 13 फरवरी 1832 बअर केरस। 13 फरवरी 1800 और सोनिया 13 फरवरी 1924 बअर केरी। तो एरा संगी बगरो, कुन्दुरना उल्ला रई आस गही 17 फरवरी 1792, लेकिन मुंजरना उल्ला रई 13 फरवरी 1832, है मला, 13 फरवरी 1832, है मला। आस गही मुंजरना उल्ला रई 13 फरवरी 1832, जे कि इदर एन A number option नू टूड़चका रअदन, है मला, 13 फरवरी 1832। चले, नाम अन्नेम इसन ऑप्शन नंबर B era संगी बगरो, इसन ऑप्शन नंबर B era, सितंबर 1888 नू नेखय कुन्दुरना मंजकी रई, नीम कमेंट नक तेंगके संगी बगरो, सितंबर 1888 नू नेखय कुन्दुरना मंजकी रई, नीम कमेंट नक तेंगके तो। सितंबर 1888 नू नेखय कुन्दुरना मंजकी रई। हाँ, 17 फरवरी 1792, नीलमणि की कटी टाइपिंग मिस्टेक मंजा केरकी रई, 1792 नू मंजकी रई कुन्दुरना और मुंजुरना मंजकी रई। कोई बात मल, नीन टूड़चकी तो रहचकी, पहें स्पीड नू टूड़ना के चक्कर नू मिस्टेक मंजा केरा, है मला। अब नीम B number उतारा कमेंट नना कि, हाँ, सितंबर 1888 नू नेखय कुन्दुरना मंजकी रई। जतरा टाना भगत बरआ लगी एरालदन एन, सितंबर 1888 नू। अक्का दव संगी बगरो, मानिम उतारा निम्है बरचा जम्मोर गही, धइन बअदन संगी बगरो, नीम मुरुख दव कुना बचदर, नीम बचआ गे टूड़ा बचआ गे एकदम ठंठा रअदर, है मला। एकदम मानिम उतारा बरचा, आ जतरा टाना भगतस गही कुन्दुरना मंजकी रई सितंबर 1888 नू। अन्नेम नाम C number option में एरदत दिम ले होदत संगी बगरो, C number option भी एरदत दिम होदत कि कीता C era, इसन मिस्टेक से C मंजा केरकी रई, एंग्है टाइपिंग गड़बड़ रई, है मला। C number option era इसन, 16 अक्टूबर 1959, नेखय कुन्दुरना उल्ला हिकी संगी बगरो, अदिन कमेंट नना, 16 अक्टूबर 1959, नेखय कुन्दुरना उल्ला हिकी, अदिन कमेंट नना तो। मुंजरस, हाँ, 1916 नू मुंजरस। आद भी कमेंट बरआ लगी, अकय दव मानिम। मुंजुरका मनो कालो 1917 मनो कालो संगी बगरो, है मला। नम्है जतरा टाना भगतस कुन्दरस ओ, इसका मुंजुरना उल्ला 14 फरवरी भी रई मला। हाँ, एन्ने कन्फ्यूजन रहत रई, है मला, इसीलिए दो तीन गो पुथी बचआ बअदन एन, और इया एकदा रओ, मतलब मानिम एकदा रओ मला, दो तीन गो पुथी नू एरा लवा, एकइया, मतलब 13 फरवरी, 13 फरवरी नंजका रई, ये 13 फरवरी ननके, लेकिन उसे गा 14 फरवरी एन भी बचचका रहचकन, है मला, और 13 फरवरी में बचचका रहचकन, लेकिन ऑप्शन एन गा 13 फरवरी डालचका दन तो 13 फरवरी दिम रआ चिआ, बट नीम अख़आ कला बढ़िया से, बस कंपटीशन एग्जाम नू ओक्कोर होले 14 फरवरी रओ, होले ठीक रई 14 फरवरी, 13 फरवरी तो 13 फरवरी, है मला। लेकिन 14 फरवरी एंगा भी लग्गी, एन बाचचका रअदन लग्गी 14 फरवरी। 16 अक्टूबर 1959 नू नेखय कुन्दुरना उल्ला हिकी, इदिन कमेंट नना संगी बगरो। 16 अक्टूबर 1959 नू। 16 अक्टूबर 1959 नू नेखय कुन्दुरना हिकी, इदिन कमेंट नन्ना रई। पूनम तिर्की बआ लगी डॉक्टर हरि उराँवस गही 16 अक्टूबर 1959। तन्नी सुना एन क्वेश्चन नू भी मिस्टेक नंजकन रअदन, और तन्नी सुना पूनम तिर्की हन्नी नू भी आंसर नू भी मिस्टेक नंजा चिचकी रई, कोई बात मा, अक्कुन आद सुधरारो कला है, मतलब एन तेंगोन बस। तो 16 अक्टूबर 1959 नू इदिगही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नेखय कुन्दुरना उल्ला तली, तो ईद हिकी डॉक्टर नारायण भक्तस गही कुन्दुरना उल्ला हिकी, है मला। ठीक रई, नीम 14 कन्फर्म लउके, है मला, 14 कन्फर्म लउके चिके। ठीक, 14 फरवरी। तो 16 अक्टूबर 1959 नेखय कुन्दुरना मंजा संगी बगरो, तो डॉक्टर नारायण भक्तस गही, है मला, नेखय कुन्दुरना मंजा, डॉक्टर नारायण भक्तस गही कुन्दुरना मंजकी संगी बगरो, है मला, डॉक्टर नारायण भक्तस गही। 16 अक्टूबर 1959 नू नेखय कुन्दुरना मंजकी रई, तो डॉक्टर नारायण भक्तस गही। अब नीम अक्कुन ढेर बग्गे संगी बगर बआ लक्कर का हनी, डॉक्टर हरि उराँवस गही। तो डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना एका ईस्वी चान नू मंजकी रई, एका संगी बगर दिम अख़दर होले कमेंट नना, डॉक्टर हरि उराँवस गही। ईद गा मुरुख धरी सेब्बा रई, डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना होरमर अख़दर होले एन घोखदन। पूनम तिर्की जी सर बआ लगी, डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना ईस्वी चान कमेंट नना, ईद मुरुख सेब्बा रई, काहे कि इदिन अक्कुन मुरुख धरी नमा गे बचना मना हेलरकी रई, तो जेतना बचोर ओतना सेब्बा मनो दिम कालो, है मला। तो आस गही कुन्दुरना उल्ला कमेंट नना चा। और नीम कमेंट नना संगी बगरो। हाँ, अकय दव मानिम उतारा बरआ लगी, एरलदन अमर उराँवस गही 2 मार्च 1959, प्रकाश उराँवस गही 2 मार्च 1959। अकय दव मानिम उतारा नंजकर संगी बगरो। तो नम्है ई 16 अक्टूबर 1959 डॉक्टर नारायण भक्तस गही कुन्दुरना मंजा केरा और डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना मंजा केरा, 2 मार्च 1959, है मला। डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना मंजा केरा 2 मार्च 1959। और ईस एका जिला ता हिकदस, तो गुमला जिला ता तलदस, है मला। एका जिला ता टोला मेनो चो, तो टोटो पकरी टोला, इदी ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो, इसन ढेरे बग्गे नुम, अन्नेम ढेरे बग्गे मेन्ता गही उतारा हूँ चिच्चकर, अकय दव मानिम, एन्नेम तो डिस्कशन नना नना बचना रई। अन्नेम गुचा नाम मुन्द नंबर एरदत संगी बगरो, मुन्द एरदत गुचा 14 नंबर रई, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर। ऑप्शन रई, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, मलतो। तो कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर संगी बगरो कमेंट नना, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, मलतो। कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, पड़हा, खोड़हा, भुइँहरी, मलतो। 14 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो। महतो हूँ बरआ लगी एरलदन और A हूँ उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, दीपा कुमारी पड़हा उतारा बरआ लगी एरलदन। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, एन्देर बानर, पड़हा बानर, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा है मला। कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, तो कुँड़ुख़र पड़हा बानर है मला, पड़हा बानर। अन्नेम खोड़हा ता अख़ते रअदर, खोड़हा अख़ते रअदर, है मला, खोड़हा यानी ढेरे बग्गे जमरका खोड़हा रअनर। फिर उसके बाद नीम और पड़हा अख़दर कि सात पड़हा, पाँच पड़हा, 11 पड़हा, एन्ने मनी। और भुइँहरी, भुइँहरी मने भुइंहारी माने नाम एसकन कुन्दुरकट गुट्ठी, एसकन नम्है जनम करम मंजा अदिन नाम बोत एंग्है भुइंहारी पद्दा हिके, है मला। और महतो यानी हनी पद्दा खोप्पा ता मुखिया नेरात रअनर अबड़न नाम बअदत महतो। अन्नेम गुचा नाम 15 नंबर एरदत संगी बगरो, झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी संगी बगरो। झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी। कमेंट नक तेंगके, राँची, लोहरदगा, गुमला, दुमका। 15 का D, सीमा मिंज बआ लगी 15 का D, मूली अड्डा, प्रकाश उराँव बअदस हाँ, नाम मूली अड्डा हूँ बआ ओंगदत, या तो नम्है एसकन नम्है कुन्दुरना होन्नी गुट्ठी मंजा, इन्ने हूँ बआ ओंगदत, अकय दव। झारखंड गही एका जिला नू हिजला जतरा लग्गी, कमेंट नना की तेंगनर निमा गे। अकय दव एरर कन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी दुमका। ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी दुमका, जे कि दुमका नम्है मानिम उतारा मनो कालो। सुषमा अद्दी पद्दा बआ लगी, हाँ, अद्दी पद्दा हूँ बआ ओंगदत नाम अदिन। तो दुमका इदिन मानिम उतारा मनो कालो। अब नीम तेंगा संगी बगरो कि दुमका जतरा ने ने एरा केरकादर अदिन कमेंट नना की तेंगा तो। दुमका हिजला मेला जतरा ने ने एरा केरकादर अदिन कमेंट नना की तेंगा तो। ने ने एरा केरकादर अबड़ा यस नू कमेंट नना। ने ने एरा केरकादर दुमका जतरा अबड़ा यस नू कमेंट नना। और अधिक बारे नू कमेंट नना आ मेला के बारे नू एन्दरा अख़दर होले। ने ने केरकादर अबड़ा यस नू नना, ने ने मा केरकादर अबड़ा नो नू नना। और ने केरकादर अबड़ा अधिक पैत नू एन्दरा तेंगा कमेंट नना की। प्रकाश उराँव बअदस मायुसी नदी किनारे, शायद प्रकाश उराँवस नीन तेंगोन चोनस कोलकाता ती रअदस आस। अमर उराँव बअदस नौकरी मनो होले काला लग्गी सर। अकय दा कोई बात मल्ला संगी बगरो, अबरी नौकरी ले होना रई और उसके बाद कुद्दना रई, हाँ, मतलब बिंदास, बिंदास कुद्दना रई, तो अबरी एन्नेम दव कुना नीम बचा टूड़ा, कोई बात मल्ला, ढेर बग्गे संगी बगर मा केरकादर, तो अबरी होरमर गे नौकरी उकरी होना रई, उसके बाद होरमर गे कुद्दर की बरना रई, है मला। प्रमोद उराँवस बअदस कि 1855 नू स्थापना मंजकी रई। तो दुमका हन्नी की झारखंड गही एका जिला नू हिजला मेला, तो दुमका नू और 1855 नू स्थापना मंजकी रई, है मला। गुचा नाम मुन्द कटदत कदा संगी बगरो, 16 नंबर नाम एरदत, महली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा। तेंगा सर बअर कदस जयपाल उराँव, तेंगा सर बअदस यानी दुमका जतरा की पैत नू एन्दरा एन्दरा मेनहर कदस कत्था। नीम केरकम मलकर तो एन्दरा अख़नन मजा बरओ है मला। काना होले और भी मजा बरओ पाकेन। नाम 16 नंबर कटदत कदत, महली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा। एरा इसन ऑप्शन रई, जनवरी 1900, मार्च 1933, 19 सितंबर 1962, इबड़ा ऑप्शन में से नू D नू रई एकदा हूँ मल्ला। एकदा हूँ मल्ला। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। महली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, जनवरी 1960, 5 मार्च 1933, 19 सितंबर 1962, या एकदा हूँ मल्ला। तो सोनिया तिर्की गही 1933 बरआ लगी B उतारा एरर कदन। तो 16 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। तो अकय दव संगी बगरो, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन, लेकिन C हूँ बरआ लगी एरालदन एन। तो महली लियोनस तिर्कीस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, 5 मार्च 1933 मनो कालो, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो, 5 मार्च 1933 मनो कालो, है मला, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा भी बरचा, 5 मार्च 1933 मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मुन्द एरदत गुचा इसन। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। 17 नंबर संगी बगरो, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। एन्देर बानर? चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। इदी उतारा कमेंट नना संगी बगरो, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो जम्मो कुँड़ुख़र एकदम स्पीड नू कमेंट नना तो। दीपा कुमारी धुमकुड़िया बआ हेलरकी रई, एरा हेलरकदन 17 की C बरआ लगी धुमकुड़िया। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया और चाली। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो अक्कय दव इसन नीम जमोर कुँड़ुख़र रअदर, अदिन एरा के और भी मानिम खुसमारका लग्गिया, कुँड़ुख़ कछनखरआ अख़दर की बलदर। लेकिन एंगा लग्गी कि एंगा तो नेखा मइय्याँ हूँ डाउट मा लग्गी, काहे कि जमोर कुँड़ुख़ बुझुरदर और जमोर इसन उतारा नन्दर एन एरदन एन। तो जमोर नीम कुँड़ुख़ बुझुरदर होते दिम, काहे कि अक्कुन नीम एरा दने 40-45 गो नीम आलर रअदर, जे कि जमोर कुँड़ुख़ बुझुरदर। एका बारी भी निम्है ऐसा कमेंट मल बरचकी रई, जे नीम कुँड़ुख़ मल बुझुरदर होते अन्ने। एन्देरगे का अक्कुन कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, तो नीम जमोर कुँड़ुख़र रअदर अदी चलते एकदम सट्ट के बुझुरकर केरकर के इदिन धुमकुड़िया बानर। और मल कुँड़ुख़ बुझुरओर बढ़िया से अबड़र अक्कुन इदिन मानिम उतारा मल ननोर पाकेन। भले ईद पूरा सिब्बा मेन्ता रई, है मला। अन्नेम नाम एरदत 18 नंबर एरदत, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। तो 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। 18 नंबर गही उतारा कमेंट ननके संगी बगरो। 18 नंबर गही उतारा कमेंट ननके, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। प्रियंका गही अक्कुन 17 गही बरआ लगी C, जे कि मानिम उतारा बरआ लगी, पहें तनी सुना लेट बरआ लगी, देर बरआ लगी। सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। प्रकाश उराँवस दो टाइप गही मनी अदिन हूँ बआ हेलरकदस मानिम। तो सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी संगी बगरो, दू प्रकार गही मनी, स्वर वर्ण और व्यंजन वर्ण, है मला। रेखा बेक, मतलब मल बुझुरकन, ओ सरा तोड़। सरा तोड़ स्वर वर्ण, है मला, सरा तोड़ स्वर वर्ण, फिर हरा तोड़ व्यंजन वर्ण मनी, है मला। हसवा स्वर और दीघा स्वर एन्ने मनी मला, आदिम इसन बाचका रई। सरा तोड़ यानी स्वर वर्ण। तो ईद एवंदा प्रकार गही मनी, तो ईद दू प्रकार गही मनी, है मला, ईद एवंदा प्रकार गही मनी, दू प्रकार गही मनी। सन्नी दीघा, हाँ, ईद प्रकाश उराँवस कमेंट भी नंजचा, एन्देर मनी, तो सन्नी दीघा मनी, दो प्रकार गही मनी। अन्नेम नाम 19 नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। एरा संगी बगरो, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। ओन्द, एंड़, पंचे, अख। 19 नंबर गही कमेंट ननके, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। ओन्द, एंड़, पंचे, अख। अदिन बअदन जमो संगी बगर के डेली डेली लाइव बरना रई, डेली डेली लाइव बरओ होले कुँड़ुख़ कत्था कछनखरआ गे अख़ोर कालोर बढ़िया से। और जे मेन्ता रअत रओ, आद भी सेब्बा गुट्ठी रअत रओ, होरमर एन्देर मनो कालो, रिवीजन मनो कालो और इजी मनो कालो अबड़र गे। जैसे अक्कुन बकपुन, बकपुन मने बहुत आलर मल बुझुरआ लगनर होते। तो ने बुझुरआ हेलरकदर अबड़र बकपुन मने भी कमेंट नना की तेंगके। तो कुँड़ुख़ नू बकपुन गही एवंदा गोटंग कया मनी, कया मनी मने डाड़ा मनी, एवंदा गोटंग भाग मनी, भागन भी नाम बआ ओंगदत कया। तो कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। तो ईद मनी संगी बगरो एंड़ गोटंग मनी, यानी दो प्रकार गही मनी, है मला, बकपुन। बकपुन यानी वाक्य, है मला। इदा सुषमा, वर्ड हूँ बरआ लगिया, फिर वाक्य हूँ बरआ लगी, वाक्य। एंड़ सात, एंड़ साथु और बाथु, बाधु, है मला। तो अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगरो, वाक्य मानिम। तो इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, एंड़ बरन गही मनी, है मला, साधु और बाधु। हाँ, इदा साधु एंड बाधु कमेंट भी नंजचस, अलमन कुजूरस, धन्यवाद ननोन। एन्नेम एक्स्ट्रा चीज अख़दर नीम अदिन कमेंट नना चिनर, है मला। 20 नंबर एरदत नाम, काहे कि एन गा जोक कत्था बअदन और एंग्है करे अमरी काली। अदिन नीम कमेंट नंदा चिदर होले एन फिर अख़दन कादन भी और बअदन भी चिदन, होले फिर रिवीजन मनी काली जामोर गही। अन्नेम 20 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ओन्द, मुन्द, नाख़, पंचे। मेद। सुषमा मिंज 20 ता C, मुक मेद, मेत मेद, आलो मेद। अकय दव, धइन बअदन, एन्ने दिघा कमेंट नक तेंगा गे। अब जामोर एन निंग्है हनी बचचकन, उसके बाद जामोर अक्खर केरर, प्रकाश उराँव, मुक मेद, मेत मेद, आलो मेद। तो एरा ले होआ संगी बगरो, इदिक नीम एकदम B, मुन्द। मुन्द मनो कालो, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, मुन्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी संगी बगरो, जे कि मुक मेद, मेत मेद, आलो मेद। नीम भी तेंगा की बुझवाचका चिकर एन्नेम, अकय दव चिहुट। प्रकाश बअदस मुक मेद और मुक्का, आल, आलो। तो मुक मेद, मेत मेद और आलो मेद। आलो मेदन नाम प्राकृतिक मेद हूँ बआ ओंगदत, है मला, प्राकृतिक लिंग भी बआ ओंगदत। अन्नेम नाम गुचा 21 नंबर एरदत संगी बगरो, 20 गही B मानिम मनो कालो। 21 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मुन्द, नाख़, अख। तो कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। दीपा कुमारी पंचे बआ हेलरकी रई। और नीम कमेंट ननके संगी बगरो, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। सीमा बआ लगी 21 गही A मनो कालो। हाँ, पिंजका एवंदा मनो कालो, तो नीम एरालदन जामोर A नना हेलरकदर, पंचे बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, 21 गही A बरआ लगी एरालदन एन। कुँड़ुख़ नू पिंजका एव गोटंग मनी संगी बगरो। प्रमोदस भी पाँच गोटंग बरआ लगी। तो अकय दव निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। कुँड़ुख़ नू पिंजका एव गोटंग मनी, तो पंचे गोटंग मनी, है मला। पिंजका यानी संज्ञा एव गोटंग मनी, तो पाँच गोटंग मनी, है मला। तो एन्दरा एन्दरा मनी, तो गरह पिंजका, नीम एरके संगी बगरो, बाके संगे संगे गरह पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, और गरह पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका, और द्रव पिंजका, और ओन्टा एन्दरा मनो कालो, गरह, नामे, गोट, और दू गे एन्दरा अमरा लगी संगी बगरो, कमेंट नक तेंगा। दरब, गरह, नामे, गोट, दरब। और ओन्टा एन्दरा अमरा लगी कमेंट नना तो नीम। गरह, नामे, गोट, दरब। और ओन्टा मनगुन पिंजका अमरा लगी, है मला, मनगुन पिंजका। पाँच गो मंजा केरा। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, तो पंचे बरन गही मनी, अलमुन कुजूर, नामे, गरह, गोट, दरब, मनगुन। अकय दव, जामोर गही मानिम उतारा, नीम जामोर अख़दर, है मला। एंगे बस खाली एकटेन बआ पोलकन और नीम है, जामोर गही 10 जनर गही उतारा चिल बरचा। अकय दव मानिम, नीम अख़दर। तो कुँड़ुख़ नू पिंजका पंचे बरन गही मनी, जे कि नीम जामोर अख़दर और नीम कमेंट नक भी तिंकर। अन्नेम नाम एरदत, 22 नंबर एरदत नाम, 22 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी। गुनखी एवंदा बरन गही मनी। नाख, पंचे, सोय, सय। गुनखी एवंदा बरन गही मनी। नाख, पंचे, सोय, सय। 22 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। दीपा कुमारी नाख बआ हेलरकी रई। और गुनखी मने एन्दरा मनी काली अदिन भी नीम कमेंट नना की तेंगा चिआ संगी बगरो। ने अख़दर बअर गुनखी मने, काहे कि ढेर बग्गे संगी बगर बस खाली गुनखी एवंदा बरन गही मनी, तो नाख बरन गही मनी, गुनखी एवंदा बरन गही मनी, तो नाख बरन गही मनी, बस खाली रट्टा लआ के अख़नर। अदिक माने मतलब एन्दरा हूँ मल बुझुरनर, लेकिन नमा गे बुझुरआ बुझुरआ अख़ना रई, है मला, ताकि नमा गे दव मनो कालो। तो विशेषण, दीपा कुमारी विशेषण बआ लगी, मानिम अकय दव। हाँ, और अनमोल कुजूरस गही गुन, जोक, लेखा और चुंगुल। मानिम नीम नाख बरन गही मनी, नाखो बरन नीम तिंका चिकर एकदम मानिम मुरुख दव, गुन, जोक, लेखा और चुंगुल, है मला। चार गो नम्है मनी, गुन, जोखा, लेखा और चुंगुल। जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो अकय दव विशेषण बअनर और चार गो इदिक भेद मनी, जेक नीम अदिन तिंकर भी चिकर तिखड़ा गे मानिम अकय दव। अब और नम्है आठ गो मेन्ता रई संगी बगरो इन्ना ता और ई लास्ट रई, जेक इबड़ा धो मुरुख धरी एन्नेम सेब्बा रई। उतारा ननके नीम। फिर एरा नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। कमेंट ना संगी बगरो, नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नाख, पंचे, सोय, सय। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नाख, पंचे, सोय, सय। इदा की नम्है 22 नंबर, है मा। प्रकाश उराँवस गही A बरआ लगी, 4 बरआ लगी एरा लगदन एन। तो नन्ना गुनखी गही एवंदा गोटंग डाँड़ा मनी, तो ईद भी चार प्रकार गही मनी संगी बगरो, नाख बरन गही मनी, है मला। नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण। इदी गही मानिम उतारा मानी नन्ना गुनखी माने बुझुरओ होले क्रिया विशेषण मनो कालो। अन्नेम नाम गुचा 23 नंबर एरदत, निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, 23 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, नीलमणि गही A उतारा बरचकी चा, मानिम अदी गही दव उतारा रहचा। 23 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, ओन्द, एंड़, मून्द, नाख। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो 23 गही सीमा मिंज गही मून्द बरआ लगी एरा लगदन। तो मून्द एरा लगदन जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, इसका मतलब नीम परिया बढ़िया से अख़दर होते एन घोखा हेलरकदन, है मला। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, तो ओन्द, एंड़, मून्द, नाख, और जेक निम्है जम्मुर गही बरआ लगी मून्द बरआ हेलरकी रई, है मला। तो कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, मून्द बरआ लगी मनी, तीन प्रकार गही मनी। तो एन्दरा एन्दरा मनी एरा, राना परिया, बरना परिया, केरका परिया। मानिम प्रकाशस उतारा नंजस दिम चिच्चस, केरका परिया, राना परिया, बरना परिया। मानिम अकय दव, केरका परिया, राना परिया, बरना परिया मंजा केरा, है मला। एवंदा बरन गही मनी, मून्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी। चले नीम कमेंट नू तेंगके संगी बगरो, एन 2030 नू बेंजा ननोन, एका परिया मनो कालो। कमेंट नना की तेंगा तो, एन 2030 नू बेंजा ननोन, एका परिया मनो कालो। नन्ना परिया, केरका परिया, बरना परिया। अकय दव मानिम रई, नीम कमेंट नना की तेंगा, एन 2030 नू बेंजा ननोन, ईद एका परिया मनो कालो संगी बगरो। अदिन कमेंट नू तेंगा। तो अकय दव एरा लगदन, जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। एन 2030 नू बेंजा मल ननोन संगी बगरो, नीम भी नौकरी गुट्ठी ननर की, उसके बाद बेंजा गुट्ठी ननर है मला, 2030 तक ले नौकरी हो और उसके बाद सेटल ननर तब नीम बेंजा चुंजा ननोर। हने सोचकन कि बअदन नाम 2030 नू बेंजा ननोत, एका बहानी मनो कालो, तो मनो कालो बरना परिया नू मनो कालो, है मला। ईद मनो कालो बरना परिया। हाँ, ओन्टा कत्था ईद भी रई संगी बगरो, बस बरना परिया गही एवंदा डहड़ा मनी, तो मूंद गो मनी अदिन अख़के कालके, उसके बाद रअना परिया, बरना परिया गही खाली, अच्छा, कुछ आगे अक्कुन इदिसन और इधर मेन्ता एरा हेलरकदन एन। इन्दा लेट। अरे बाप रे, निमा गे इदित भी चाँड़ेम नन्ना रे बेंजा। तो चाँड़ेम ननके लोके, चाँड़े नौकरी गुट्ठी ननर, उसके बाद चाँड़ेम बेंजा ननके लोके, एन्दरा टेंशन रई। नलख इसन ढेरे बग्गे संगी बगर रअनर दिम, है मला। गुचा नाम आगे एरदत, बरना परिया मानिम, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। तो कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, तो मूंद गोटंग मनी नाम ईरका चिकत, केरका परिया एवंदा बरन गही मनी। इदिन कमेंट संगी बगरो, केरका परिया एवंदा बरन गही मनी। अख, नय, दोय, नाख। 24 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, 24 नंबर गही उतारा कमेंट नना, केरका परिया एवंदा बरन गही मनी। केरका परिया एवंदा बरन गही मनी। तो एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, प्रमोदस गही भी D बरआ लगी, केरका परिया एवंदा बरन गही मनी। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी, तो नाख बरन गही मनी संगी बगरो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, ढेर बग्गे दव बाकदन, मुरुख दव। तो केरका परिया गही एवंदा बरन मनी, तो नाख बरन मनी, नाख प्रकार गही मनी, चार प्रकार गही मनी, है मला। अन्नेम नीम तेंगा, राना परिया गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो, एवंदा प्रकार गही मनी, राना परिया गही उतारा कमेंट नना। राना परिया गही एवंदा मनो कालो कमेंट नना। राना परिया गही एवंदा डाड़ा मनो कालो। राना परिया गही। अक्कय दव। तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदिन अख़के संगी बगरो, केरका परिया और राना परिया। इदी गही एवंदा डाड़ा मनो। सोनिया तिर्की 3 बआ हेलरकी रई। प्रकाश उराँवस और कमेंट भी नंजस, एकदा परिया रई से अदिन। तो एरा संगी बगरो, केरका परिया और राना परिया, इदिक डाड़ा एवंदा मनी, तो नाख नाख गो मनी, चार चार गो मनी। लेकिन बरना परिया, यानी भविष्य काल, बरना परिया गही डाड़ा एवंदा मनी, तो तीन गो मनी। इदिन खाली याद रखके, खाली बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी काली, यानी भविष्य काल गही तीन गो मनी काली, है मला। इदिन याद उइना रई काली। तो चाँड़े इदिन मनी संगी बगरो, का बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी, है मला। एन्ने मनी, बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी, एन्ने मनी ची चाँड़े। गुचा नाम 25 नंबर एरदत संगी बगरो, 25 नंबर नाम मेन्ता एरदत गुचा। 25 नंबर नम्है रई, अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मंडी ओन्ना। 25 नंबर गही कमेंट ननके, प्रियंका गही 24 गही D बरआ लगी मानिम। 25 नंबर, अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मंडी ओन्ना बाना, धीरा बाना, कचकच नन्ना, कि लूर बुद्धि मन्ना। दीपा कुमारी लूर बुद्धि मन्ना बआ लगी, D बआ लगी। और नीम कमेंट नना संगी बगरो, अड़खा बाना बै तुर्रा गही माने एन्देर मनो कालो कमेंट नना। 25 गही मंडी ओन्ना उषा बआ लगी। सुषमा गही भी 25 गही A बरआ लगी, सीमा गही भी 25 गही A बरआ लगी एरा लगदन एन। तो अड़खा बाना बै तुर्रा गही माने एन्देर मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। 25 गही पहला नंबर A बरआ लगी निम्है जमुर गही। तो मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, एरा हेलरकदन एन, और स्पीड कमेंट नना, एंगा लग्गा लगी निमा गे भी कीड़ा लग्गा लगी होते, है मला। तो अड़खा बाना बई तुर्रा गही माने मनो कालो संगी बगरो, A मनो कालो मंडी ओन्ना बाना, है मला, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इसन मंडी ओना गे एड़ना, एन्ने भी मना सकी संगी बगरो, मंडी ओना गे एड़ना भी मना सकी, है मला। ऑप्शन नू रओ होले मंडी ओना दिम मा, मंडी ओना गे एड़ना, मतलब अड़खा बाना यानी गुचा, मतलब मंडी ओना गे लोटा चिनर मला, मंडी ओना गुचा ओन्दा लोटा, एन्ने भी मना सकी, है मला। तो एन्ने भी रओ कि मंडी ओना गे एड़ना, तो इदिन भी लगवाना रई। अन्नेम एरदत नाम 26 नंबर गुचा, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर? कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर? अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, सेंदरा बेचनर, का झरा बाकनर? ओ अड़खा बीना घोखचका नेन बाहर की रे मला। ओ अच्छा, कोई बात मल्ला। इसन एन्दरा अच्छा, अड़खा बाना, अच्छा बाना एन्दरा दिन बीना घोखचकी रहची, कोई बात मल्ला। अलमुन कुजूरस बआलदस कि डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर बआ हेलरकदस, 26 नंबर। तो कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, तो जम्मोर एकदम एरा हेलरकदन। मानिम उतारा बरआ लगी। और होरमर एन अख़दन होते का अखड़ा नू होरमर मुरुख धरी बेचदर होते। तो ने ने अखड़ा नू बेचदर अबड़र एक बार यस नू कमेंट ना, और ने ने मल बेचदर अबड़र नो नू कमेंट ना। है मला, ने ने अखड़ा नू बेचदर, ने ने रसका रअदर, ने ने इंटरेस्ट होदर, अबड़र यस नू कमेंट ना। तो एक बार यस नू, और ने ने मल रअदर अबड़र नो नू कमेंट नना। यस और नो नू कमेंट ना। ने ने अखड़ा गुट्ठिन बेचा गे इंटरेस्ट होदर अबड़र यस नू कमेंट ना, और ने ने मल होदर अबड़र नो नू कमेंट ना। तो प्रमोद उराँवस नो बआ हेलरकदस, आस खाली डीजे बाजा नू खाली नला हेलरकदस होते एंगा लग्गा लगी। हाँ मला, जब इया इंटरेस्ट मा होदर तो फिर दूसरा ऑप्शन एन्दरा रई, नला बेचा गे डीजे दिम मा रई। सुषमा टोप्पो खाली करमा नू केवल नली। पूनम तिर्की करम नू खाली थोड़ा बहुत। और सरहुल नू सोनिया तिर्की यस लाइक ननी अखड़न। प्रमोद उराँवस गे डीजे हूँ मला, आस गे डीजे हूँ बढ़िया मल लग्गी। हाँ, अक्कुन रोपा खल नू भी नलनर बेचना, डंडी पाड़ना, रोपा इदो खेवा है मला। तो अके दव, एंगा भी अखड़ा नू दव लग्गी। इसन भी अखड़ा नू बेचनर गुट्ठी ले एन भी नला बेचा कादन है मला। नम्है डंडी बहुत मस्त मस्त रई। अदिन एकदम पूरा मेद्दो ते बचोर मला होले एकदम दव लग्गी। गुचा अन्नेम एरदत संगी बगरो, तो इसन 26 की मानिम उतारा मनो कालो, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, तो डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, है मला, नलनर बेचनर। लिटिल अंशु आयुष बआलदस मोका मल ख़क्खरई, एन्देरिम नलख नंदय, एन्देर नलख नंदय तेंगा कमेंट ना की, ताकि एन बेखोन। एन्देर नलख नंदय कमेंट ना की तेंगा। ई रेखा बेकरी आद भी नली बेची अकय दव कत्था। खद्दी नू एका पूपन मेझरनर, खद्दी नू एका पूपन मेझरनर, 27 नंबर मेन्ता रई, खद्दी नू एका पूपन मेझरनर। ऑप्शन रई, मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप, गेंदा पूप। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर, इदी कमेंट ननके संगी बगरो, 27 नंबर की उतारा कमेंट ननके। खद्दी नू एका पूपन मेझरनर। ऑप्शन रई मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप, गेंदा पूप। खद्दी नू नौर पूपन मेझरनर। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर जमोरिन कमेंट नन्ना रई। नौर पूप बरआ लगी एकदम जमोर की एकदम। मानिम अकय दव संगी बगरो, निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। खद्दी नू एका पूपन मेझरनर, तो नौर पूपन मेझरनर। अकय दव मानिम जमोर गही एकदम मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अब नम्है 30 गो तक खाली मेन्ता रई, तो 28 नंबर एरदत। एका घली नू बिसु सेंदरा कानर, एका घली नू बिसु सेंदरा कानर, चेंप घली नू, रोपा घली नू, जेठे बिड़ना घली और करम बेड़ा। तो 28 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। एका घली नू बिसु सेंदरा कानर, चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली और करमा बेड़ा। प्रियंका कुमारी भी यस सर बआ लगी, आद भी अखड़ा नू बेचा नना लगी मानिम अकय रसका रई, सो दव बाकदन। जेठे घली नू उषा उराँव ही बरआ लगी। एका घली नू बिसु सेंदरा कानर, तो 28 गही C, सीमा मिंज भी बआ लगी जेठे घली नू। कौन एका उतारा ढेर लंबा दिघा के बरचकी चपाएँ, लेकिन स्पीड नू कटिया केरा। तो इद्दी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C बरआ लगी, नेका दिम B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। रोपा घली नू भी एका तरम कानर का? निम्है नेका दिम B, little Ayush बआ हेलरकदस, B बआ हेलरकदस। एका घली बिसु सेंदरा कानर, तो रोपा घली नू भी लिटिल आयुष तरा कानर का बिसु सेंदरा नू? काहे कि नम्है कुँड़ुख़र की बड़ी रूल रेगुलेशन रई, है मला, एका तरम कानर बते कोई ठिकाना मला। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो। एका घली नू कानर, तो जेठे बिड़ना घली नू। एंगा लग्गा लगी लिटिल आयुष जे रअदस आस इस्ता मल्लस लग्गा लगी। आस रोपा घली नू कादस आस। लिटिल आयुष नीन एस्ते रअदय, नीन कमेंट ननके कटी। नीन बलदर एंगा तो एंगा घोखाक पड़ारा केरा। हाँ, मानिम रेखा बेग गही ख़ोख़ा, लेकिन मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरा 29 नंबर, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। एन्दरा हिकी कमेंट ना, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। केड़ा, ततखा, उसंगी, कूम। कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। एन्दरा मनो कालो, उसांगी, मा केड़ा, ततखा, उसांगी, कूम। रेखा बे करमा बेड़ा कादर नीम, करमा बेड़ा तो मल मनो, इदी गही मानिम उतारा मनो कालो जेठे बिड़ना घली, बिसु सेंदरा। तो अक्कय दव संगी बगरो नीम जम्मुर गही एरालदन एन मानिम उतारा बरआ लगी है मला। कुटका ओसगा उल्ला उल्ला काली एन्दरा हिकी, तो इदा की उसांगी संगी बगरो, जे कि नीम जम्मुर गही मानिम उतारा बरचा उसांगी है मला, उसांगी इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत 30 नंबर एरदत संगी बगरो, और इन्ना ता लास्ट मेन्ता रई, गोठ पिंजका बेद्दा, गोठ पिंजका इबड़ा नू बेद्दा संगी बगरो एकदा रई। ऑप्शन रई जतरा, सोना, रूपा, लूर। 30 कमेंट ना, गोठ पिंजका गही कमेंट नन्ना संगी बगरो। गोठ पिंजका बेद्दा, पिंजका बेद्दना रई। C हूँ बरआ लगी एरालदन नेखा नेखा दिम। सीमा मिंज बआ लगी 30 ता एन बल्लोन सर, मुरुख सेब्बर एकासे बल्लोर नीम। पिंजका पाँच गो मनी, गोठ, गोठ मने मना हेलरकी रई नम्है समूहवाचक संज्ञा। तो समूहवाचक एकसन रई, सोना मनो, रूपा मनो, लूर मनो, का जतरा मनो। तो 30 गही मुरुख सेब्बर इसन। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, A मनो कालो जतरा है मला। गोठ पिंजका बेद्दना रई, गोठ पिंजका एकदा की तो जतरा, भीड़ भाड़ एकसन रअत रई संगी बगरो, तो जतरा नू समूह एकसन बनचकी रअत रई, तो जतरा नू बनचकी रअत रई है मला। उसांगी मने सर, बाप रे, ने रअदर से उसांगी मने बल्ला हेलरकदर। तो गोठ पिंजका मने जतरा मनो कालो। मनीष टोप्पो, उसांगी मने बल्ला हेलरकदस। और सीमा मल बचकी रहते, अच्छा। फार। एद्दे ला एरा, उतारा बरआ लगी तिग्गा बआ हेलरकी रई फार। अच्छा, फार मने अक्कुन बुझुरकर, ने सांगी मने मेंजका चर, मुकेश उराँव का ने मेंजका चर, उ सांगी मने एन्दरा मनी से फार। फार मने अक्कुन बुझुरका केरका जे मुकेश उराँव रहचकय, फार मने बुझुरका केरकय। नाम कुँड़ुख़ नू बअदत उसांगी और खटवन बअनर फार। जे एकासे रात रई अदिन एरा लहवा, एन्ने रात रई, तनी सुना इसन एन्ने रओ इद एन्ने। उसांगी। और ईद इसन तनी सुना चोख चोख नंजका रात रई, इसन तनी सुना चोख चोख दुयो तर नंजका रात रई। एन्देरगे का उगता नू लगवाना मने, हाँ, उगता वाला फार। हाँ, हल चलाने वाला फार। अब बुझुरका केरका होते एन घोखदन, है मला। तो उसांगी मने आद मने। और इसन एकटी नम्है संगी बगर कन्फ्यूजन रहचा, एन ईरका रहचकन। 28 नंबर नू संगी बगरो, एका घली नू बिसु सेंदरा कानर। तो बिसु सेंदरा के पैत नू एकटी तेंगदन चिदन, ईद जेठ बिड़ना घली नू कानर। है मला, ईद एका घली नू कानर, तो जेठ बिड़ना घली नू कानर। और बिसु सेंदरा नू कालर की हुरमी ती पहले नीम सोचदर होते कालर की किंको गुट्ठी लौनर। अन्ने एन्दरा हूँ मा मनी संगी बगरो, बस तनी मनी, जे नम्है नियम रई अदिन खाली नना गे कानर। हाँ, सीमा मिंज अख़दन बआ लगी। असन बिसु सेंदरा नू कानर, बिसु सेंदरा नम्है 3 दिन गही, चाहे 5 दिन गही, चाहे 1 सप्ताह गही रात रई, है मला। असन कालर की नम्है बिसु सेंदरान हाई कोर्ट नाम उच्च न्यायालय हूँ बआ ओंगदत, है मला, नम्है बिसु सेंदरान हाई कोर्ट उच्च न्यायालय बआ ओंगदत। असन कालर की असन खाली नियम नियम से बेड़ा बेड़ा ख़ोंवा खाली मंडी ओन्नर, उसके बाद खाली असन मीटिंग मनी संगी बगरो बिसु सेंदरा नू। बग्गे ते बग्गे असन चर्चा मनी, का अबरी नम्है एकासे पढ़न चलवा गे, अबरी एन्देर रूल कमओत, सौंड खरखाना रई, का मल्ला खरखाना रई, एन्ने ननर के असन नियम बनी, और नम्है ख़ोंड़हा एकासे चलआ लगी, नम्है पढ़ाई एकासे चलआ लगी, अइय्या खूब धरी चर्चा मनी, चर्चा पर चर्चा खूब धरी मनी। उसके बाद लास्ट दिन उल्ला असन रूल नियम कमनर कि ठीक रई, अबरी बार ती सौंड एका पद्दन भी मल्ला कस्सना, एका पद्दन नू असोर आ पद्दा ती, आ पद्दा ती मन्ने असोर नेखा गुइया अबड़र गुइते सौंड ने अस्सिया अबड़र गुइते 25,000 फाइन लग्गो, एन्ने ईद टोड़ार की फाइनल मंजा केरा। फिर एन्ने भी असन फाइनल नना चिनर का एकअम पद्दा तरले कुक्कोय अगर ढुकू ले ओन्दरा इसन, तो फिर इसन अबड़र फिर इदिया 25,000 फाइन चिओर प्लस नू खसी अहड़ा मोख़तोर। एन्ने अगर नियम कमचा चिच्चर, तो अदिन होरमर गे फॉलो नन्ना रहत रई, मन्ना रहत रई, है मला। रेखा बेक बआ लगी, दव लेखा लग्गिया सर, धैन बअदन। हाँ, हल चलाने वाला फार, हाँ, आदिम मंजा केरा उगता चलवाना वाला उसांगी, है मला। धैन सर, वायर कदस। हाँ, इन्ना ऑटोमेटिक, अब, मतलब, आजकल बेंजा नू उगता ख़क्खरी। इन्नेला ऑटोमेटिक बाजार नू ख़क्खरी उगता सर। हाँ, ऑटोमेटिक, हाँ, सच में बाचस, लोहा कमचका रहत रई पन्ना गे, है मला। तो अन्ने असन बिसु सेंदरा नू नियम गुट्ठी कमनर और अदिन फिर फॉलो नन्नर, अदिन नियम कमनर, देखिए फोटोकॉपी नना की होरमा पद्दियर गे चिचिनर जे कि जम्मोर गे फॉलो नन्ना रहत रई, है मला। निर्मनी बआ लगी पेपर 1 गे रिवीजन नन्ता के चिके सर। अच्छा, एरो ने नेहा करे जे एन्दरा मना ओंगी। और ठीक है, ते जमोरिन दव माखा इन्ना ता नम्है मुंजरा केरा, पैरी नम्है 5 से 6 बजे तक फिर क्लास चलरो, अइय्या 30 गो मेन्ता रओ। उषा बआ लगी धैन सर दव माखा, धैन जमोरिन और दव माखा बअदन संगी बगरो, नितर नम्है कत्था गे एन्ने हूँ मल मुंजरो है मला। सोनिया तिर्की बआ लगी, सर, कुल्हू मने एन्दरा मनी? तो कुल्हू मने नीकिम बगरो, कुल्हू मने पूनम तिर्की दव माखा जमोरिन, सुषमा दव माखा, तिग्गा दव माखा, लेकिन कुल्हू मानिम जमो गे हुरमी उतारा मानिम नंजा। तो कुल्हू मने एन्दरा मनी कटी नीम बुझवा। सुषमा टोप्पो इसुंग पीसना बआ लगी। और नेकिम तेल निकालने वाला मशीन। तिग्गा बआ लगी तेल निकालने वाला मशीन। अन्नु मल बुझुर ले फिर एन्देर बओन चिओन है मला। अके दव इसुंग पिखना वाला आलो। इसुंग पहिना वाला। लिटिल आयुष, एकदम सर, उतारा चिच्चकन। मानिम इसुंग पिछना वाला। पहिले रहचा, अक्कुन बग्गे मल एरा ख़क्खरी, अदी चलते नीम मल बुझुरआ ओंगा लगदर होते कुल्हू माने। एन्ने मान के चला इसन मान्ने रई। ई मान्ने गुसन पहिले ते नम्है आलर एन्ने इसन पखला नू एन्ने एन्ने किनारे किनारे नना चालियर, यानी गड्डी गड्डी, और इस्ते कुन ओन्टा डंटा एन्ने नतकर आ लगियर, जेके ख़द्द बेड़ा नू एन्ने नना लक्कन अख़दन, और इसन जे डोय गुट्ठी रआ ली अदिन इसन उइया लगियर, और इसन मइय्याँ ते आर बताआ लियर इदिन दमन ननर के ओक्कुम पाके में इतरा ख़द्दर इतरा ओक्कुम पाके में पाँच छे गो, और इस्ते कुना फिर इसुंग चुड़खा लियर इदिसन, जैसे कि नीम अक्कुन एरा ओंगदर नम्है शंकर भगवानस गे जे हन्नी मा रहरकदर, पूजा नन्ना वाला ईद हन्नी रात्रि मला, इद एन्ने का रात्रि। हकर। हाँ, पहिले कंक गही भी रहचा, फिर पखना गही मंजा, सोना तिर्की धन्यवाद वाले, धैन बअदन। फिर कंक गही रहचा, फिर पखला गही बनचा, फिर अक्कुन धीरे धीरे तो मशीन बनचा केरा, अब लोहा गही बनचा केरा, है मला। अन्ने। तो दव माखा जमोर एक बार लाइक नना चाहा नीम जमोर। और दव माखा नी तो नम्है तो कत्था एकलो मल मुंजरो। इसुंग पिखना अकय दव, दव माखा जमोर पैरी बरके संगी बगारो 5 से 6 बजे नम्है क्लास मनो पैरी। दव माखा जमोरिन, दव माखा प्रियंका, दव माखा सोनिया, दव माखा। विजय तिग्गा दव माखा। तो दव माखा जमो संगी बगारिन, लाइक होरमा ठोका चिआ एक बार एकदम जोर से गोसार के।